गांव के बाहर म, हाँ। अउ उखरो बर गौठान बनाए गांव के बाहर म, अच्छा। त हमर गाय मन नइ जान कहिथे। काबर? नइ जान कहिथे, हमर बर शमशान बनाए हे अपने मन से। अच्छा। पर त ए कुछ दादी, हाँ? हर कोई आही, ओह जैसे फार्म फोटो खिंचवाही, हाँ। नहीं देखा घर के फोटो, तोर आवास आही, आवास आही, हाँ, लंडा का आवास। देख, आवास के चक्कर में बेचारा के बिहाव नहीं हो। देख ना। होही ना होही, चिंता काबर काबर होही, कैसे होही बता? सरकारी योजना होही कुछ तो। हमर मन के नहीं आ रहिस, बाद में कतको कैसे। अच्छा, अच्छा, तो हमन जेन पटाए ले घसा करो ना कि के पैसा नहीं। लहर बुंदिया, लहर बुंदिया, लहर बुंदिया। आओ जा, शाम शाम। कोन हे? जा, आवा ना माता रानी। आवा, आवा। सर्वे करे बर आए हन। आवा, आवा, अंदर आवा। बैठा। हाँ, हाँ। हमन ह सर्वे करे बर आए हवन, त जे जे पूछबो ते तेला बता। हाँ। बताहू ना। मकान नंबर हवे 423। 423। मकान नंबर। 423। हाँ, अब मुखिया अपन नाम बताओ माता, घर के मुखिया कोन हे सियान? हम हतवान गा सियान। का नाम है आपके? मोर नाम बिसाहिन हवे। बिसाहिन पटेल? हाँ। हाँ, अब आपके पति के? ओकर संतू ना। अच्छा, संतू पटेल। हाँ। ठीक। अउ लइका मन के झन हे? लइका मन चार झन हवय। चार झन। हाँ। राशन कार्ड बन गे हे आप मन के? हाँ, बन गे हवय। ठीक। गैस मिले हे? नहीं मिले हे। सरकार कोति ले? ना। अच्छा, तो कामा खाना बनाथव, लकड़ी म? हाँ, लकड़ी म बनाथन हमन। ठीक, यहाँ ईंधन के खाना बनाए के व्यवस्था, भोजन बनाए के लकड़ी अउ कंडा छेना म बनाथे मैडम। हाँ, हो गए। अउ बिजली बिल आथे? हाँ, आथे। ठीक। त पटाथव ओला बिजली बिल ला? हाँ, हाँ, पटाथन। ठीक, ठीक, ठीक। अउ मोटरसाइकिल हवय? हवय। ठीक। मोटरसाइकिल भी है। मोबाइल? हवय ना मोबाइल। कौन वाला मोबाइल है? 13,000, 14,000 वाला कि वो 500, 700 वाला? ये महंगा वाला हवय। महंगा वाला हवय। हाँ, महीना में कतेक के ओमा पैसा डल जाथे? ओमा 200, 300 के डलवा देथन। हाँ, ठीक, ऑनलाइन वाले है ना? हाँ। ठीक, ठीक। अउ खेती बाड़ी कतेक हे? खेती बाड़ी नहीं हवय ज्यादा। अच्छा, 2-3 एकड़ के लगभग हवय। हाँ, इसने खाए पूर्ति हवय, हाँ, दाना पानी हवय। तो लइका मन अभी? लइका मन ह अभी खेलत हे, ओती ओती। हाँ, पढ़त लिखत हे? हाँ, पढ़त हवय। त आप मन के घर के मुखिया कहाँ गे हे? वो ह बाहर गे हवय। बाहर गे हवय। हाँ। त बुला लूहू ओला। हाँ। है ना सर? हाँ, बिल्कुल, वो बुलाए पड़ही। त ऑनलाइन करवाहा त नहीं बनिस? एमा ऑनलाइन वैसना नहीं होय, ओला बुलाए पड़ही। हाँ। हाँ, जब ये बुलाहूँ ना, तब जाके होही। अब ये 10 साल पीछे हो जाए, एकर सेती घर घर जात हन। हाँ। अउ घर घर जाके ही सर्वे करत हन। हाँ, हाँ। अउ बुला ले हन ताकि कोनो छूटे झन। हाँ। है ना, जतका कन घर के सियान ले जानकारी आप मन ल ओतका नहीं है। हाँ, हाँ। एकर सेती जतका ज्यादा हो सके, अउ हाँ। सरकारो कहा थे जेन बाहिर रहे तेला बला ले। हाँ, लेवा ना, फोन करके बला ले, हाँ। हाँ? हाँ। हाँ, बुला ले, हाँ, भैया मन आए हैं, इसी के। आ रहे हैं, हाँ। अउ बला है, अउ सरकार के जो योजना है, हाँ। तेनो मन ला बतावत रहिस हे। हाँ। आज हाजिर नहीं तो हमू मन ला फेर आवास उवास नहीं मिलही। हाँ। हाँ, गैस उस नहीं मिले, लकड़ी छेना तो मिलत नहीं है, हाँ। रुख राई कटावत जाथे, त गैस के हमू मन ला जरूरत है जी। हाँ। आज हाँ, तो गैस मिल जाए, कभू लाइन रहिथे, कभू नहीं रहे। हाँ, वो तो सही बात है, लाइन नहीं रहे। इंडक्शन हीटर में तो लाइन है तो बना ले। हाँ। अब नहीं रही तो गैस रही तो कभी भी आपका बरसात पानी में लाइन बंद रही तो आप खाना बना सकत हो। हाँ, हाँ। एकर सेती सर्वे कराना, सरकार के नीति नियम ला, कानून ला जानना बहुत जरूरी है। ठीक, अउ कुछ होही त मितानिन मन में जाके संपर्क कर ले, कार्यकर्ता में। ठीक है, अब चला घर ना। रुका ना मैडम, मेरे नंबर हवय, लगा देवा ना ओकर करा फोन। अच्छा, सर, आप मन के पास तो नंबर हवे? हाँ, हाँ, हवे तो मैडम। लगा देव देख के। लो, ठीक, मैं लगात हूँ। हाँ। हाँ। हेलो। हाँ, हेलो। हाँ, आप शांतनु जी बोल रहे हो? हाँ गुरुजी, नमस्कार। हाँ, शांतनु बोलत हूँ। हाँ, नमस्कार, नमस्कार। आपके यहाँ हम सर्वे करने आए थे। हाँ, हाँ, हाँ। तो आप आ जाना। तो ऑनलाइन नहीं बनी का गुरुजी? नहीं, नहीं, इसमें ऑनलाइन नहीं हो रहा है। यहाँ सर्वे करने के बाद में हम लोग यहाँ से ऑनलाइन करते हैं। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, आ जाओ भाई। जब तक नहीं आहा, नहीं बना है, मैं ऑनलाइन नहीं होवय। आप आहा ना, तभे ऑनलाइन होवय। ठीक है गुरुजी, अब कहत हव तो आए ला पड़ही, चे ऑनलाइन नहीं हो सके बोलत हव। तो अभी के दिन के सर्वे आप मन के चलत है गुरुजी? अभी तो हमर गांव में मात्र दो ही चार बचे हैं, जो जैसे आप जैसे बाहर गए हैं, ठीक, तो ठीक। तीने चार लोग बचे हैं, बाकी सबका सर्वे हो चुका है। तो चलो ठीक है सर जी, मैं बिल्कुल, मैं कल परसों ले पहुंचत हूँ, परसों पहुंची जाहूँ। ठीक है, ठीक है, आज तो अब 29 तारीख हो गया। हाँ, हाँ, हाँ। ठीक? ठीक, ठीक। आ जाना जल्दी। ठीक है। और सर्वे करा लेना। ओके, ठीक। हाँ, हाँ। ठीक, मैडम, हाँ, हो गया, बात हो गया। तो चलें? हाँ, हाँ, चल। हाँ, लेवा ना, मन आही, तो चल जा। आही ना, तो फेर वापिस आ जा लिखे ला। हाँ, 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 हाँ। हाँ। फोन करवा दे, हाँ? हाँ, हाँ, फोन तो लगाए हव तुम मन। हाँ, हाँ, आही तो बता। हाँ। चल, पंच महोदय। हाँ, हाँ। अब ये मोहल्ला तो हो गया अपन सर्वे। हाँ, हाँ, है ना? हाँ। चल डी ओ पार ना, केवट मोहल्ला चली। हाँ, हाँ, चल। है ना? चल, अब का है, वो मोहल्ला में जहाँ तो पंच महोदय, आप मन ला सब चीज के जानकारी है। हाँ। और हम तो गुरुजी मास्टर आदमी। हाँ। है ना? हाँ, हाँ। फिर अतका कड़ाके धूप में सरकार के काम ला करेच बर पड़थे। हाँ, हाँ। अब आप मन के यहाँ नहीं जाबो, सरकार के नियम ला नहीं मानबो, तो फिर कोनो छूट जाथे, है ना? हाँ। हाँ, तो यही कहना है, अपन साहब घर घर जाके इसे बता देते, मैडम मन आगे चल दे हैं। हाँ, हाँ। हैं, मैडम मन रही तो आप लोग उतना दिक्कत नहीं होगा। हाँ जी। ठीक? चल। तो चलो, चली। चल। अब ये मोहल्ला बचे है, तो वहाँ जाके काम ला करना है। हाँ। माथा ठनठनाय हे गा। ए, मास्टर मन आवत तइसे लागत हे। लगत आवा गो, कति कति घूमत हे भाई, आवा, आवा। आपे मन गए हैं, आत रहे हैं। हाँ, हाँ, नहीं, मैं जान डरे हूँ। सर्वे करे बर बाँचे हे। हाँ, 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 हाँ। हाँ, तो जल्दी जल्दी हाँ। बताते हैं। कुर्सी टेबल यहाँ आवा। हाँ, हाँ, हाँ। गेस्ट करूँ मैं। हाँ, चलो, चलो, चलो। हमारे गरीब मन के। नहीं, नहीं, चलो, चलो, हाँ, चलो। गेस्ट करूँ। आवा। हाँ, हाँ। बैठा गा, बैठा, बैठा। हाँ, हाँ, हाँ। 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 बतावा भाई, का काम से आए हो का? देखा, सरकार के अभी हमारे यहाँ हाँ। सर्वेक्षण चलत हे। हाँ। आर्थिक, सामाजिक, हाँ, हाँ। है ना? हाँ। तो वही जनगणना करे खातिर बर आए हैं। हाँ, हाँ, हाँ। तो हाँ। बताते हैं। हाँ। कतेक परिवार होत हव आप मन? पूछो, पूछो। बहुत जन। हैं? बहुत है। नहीं, नहीं, वही कहत हूँ। एमा 18 पॉइंट है। हाँ। खाली जगह। हाँ, 18 पॉइंट है, तो 18 पॉइंट में आप ला बताना है। सबसे पहली हाँ। आप घर के मुखिया के नाम बतावा। हाँ। का नाम है? घर के मुखिया के? हाँ। हमार घर के मुखिया के नाम सुखराम निषाद। अच्छा। हाँ। ठीक। और आपके नाम? मनोज निषाद। अच्छा, अउ परिवार में कौन कौन है? जनसंख्या बताओ आप। जनसंख्या बहुत है, 40 ठा मुर्गी। 40 ठा? मुर्गी। मुर्गी नहीं मेरे भैया। हाँ। लोग लइका, वो मुर्गी हवय, वो हर हवय, मोटर गाड़ी सब लिखाथे। वो जीव नो है गा? हैं? ले दादा, 40 ठन कुकरी। हाँ। चल, 40 ठन कुकरी। मुर्गी। हाँ। हाँ, अउ? अउ दू दी ठक हिसाब से 80 ठक ओकर अंडा। 80 ठन? अंडा। यार, सरकार ला बताय ल परही, काबर आजकल ना मुर्गी अउ अंडा के बहुत मांग हो गे। ठीक करे हस, जनगणना में लिख के भेजबो। आमलेट के धंधा लिख देबे। अच्छा। हाँ। चल, ठीक। चल, 80 ठन अंडा हो गे। हाँ। अउ? अउ 21-22 ठक छेरिया। ये सब माई हे? माई पीला मिंझरा हे। के ठन? 21-22 ठन। 21, 22, मतलब 43। नहीं, मोला जोड़न नहीं आय, त लिख सकत हस। जतके जादा लिखबे, ओतके जादा मिलही गा। वो नहीं मिले दादा। हैं? तोला सामान मिलही कि पैसा मिलही? अच्छा, मैं कहत रहेंव 1 रुपया किलो म चाउर ओखरो बर मिल जाही। नहीं मिले वइसना। हाँ। एमा जेकर घर कुरिया नहीं हे, हाँ। है ना? हाँ। लोग लइका हे, हाँ। गरीबी हे, हाँ। कतका जमीन, खेत खार, सब लिखावत जाथे। अच्छा, हाँ। हाँ, वही लिखवाना हे। कुकरी मुर्गी लिखवात हा तो जनगणना म त लिखबे कर। हाँ, लिख। नहीं लिखबो तो गारी दे। हाँ, हाँ, लिखा। चल, ठीक, 25 ठन हाँ। छेरिया। हाँ। अच्छा, 25 छेरिया हो गे। हाँ, अउ दू झन चरवाहा ल लिख देबे। दू झन चरवाहा? संग म गा। अच्छा, दू चरवाहा हो गे। हाँ। त कोन चराथे ओला? मैं अउ मोर बाई। तैं अउ तोर बाई? हाँ। ठीक, नहीं तो हमर गाँव में एक झन गौंटिया के हाँ। छेरिया ल कुकुर ह चराथे। अच्छा। तो वइसने तोरो चरावत होही कहिके कहत रहेंव। हाँ, नहीं। कइसे पंच साहब? हाँ। हमर गाँव गौंटिया के छेरिया ल हाँ। कुकुर चराय। हाँ, अच्छा। अब अभी चराथे धुन नहीं चराथे, मैं नहीं जानंव, लेकिन पहिली ना हाँ। हमर गाँव गौंटिया के छेरिया ल कुकुर चरावे गा। हमर मेर कमी नहीं हे, बनिहार लगा दे। अच्छा, अच्छा। पैसा नहीं हे मतलब। हाँ, हाँ, चल, ठीक, ठीक। हाँ। अउ? अउ का का लिखथव गा? का का? हाँ। के ठन खोली हे? खोली? कमरा? बने 10-12 ठन खोली हे गा। अच्छा। हाँ, कोठा? हाँ, हाँ, हाँ। हाँ, छेरिया मन बर। हाँ, हाँ। हाँ। अउ मोटरसाइकिल? हवय। हवय। हाँ, ओही म तो चराल जाथे, चराल। अच्छा, मोटरसाइकिल म? हाँ, हमर घर के ठीक, ठीक। ये आदमी। हाँ, हाँ। अउ बता। अउ गाय हवय 40-50 ठन। 40 ठन गाय? हाँ। 40 नग गाय। हाँ। अउ? अउ लागत हे, एक एक रुपया दे देथन। अच्छा, गाय मन ला? हाँ। हाँ। चर के आ जाथे अपन नाश्ता पानी करके होटल में। उखर बर चरवाहा नहीं लगा। अच्छा। हाँ। काबर तो पूरा सरकारी जमीन ला सब कब्जा कर डरे हे। कब्जा कर डरे हे। अउ ओकर चरे बर जगह नहीं हे। जगह नहीं हे। गौंटिया आदमी 5-5 रुपया, 1-1 रुपया दे देथन। हाँ, हाँ। नाश्ता करके आ जाथे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। टेंशन मुक्त हे। हाँ, ये दरी ना, हाँ। ये जनगणना होत हे, सरकार ह ना गौठान बनवावत हे। हाँ। अब ना उहू करे ल नहीं लागे, 1 रुपया दे देबे तोर गाय बइला मन ला, हाँ। अउ गौठान म जा खुसर जाही। त कहाँ गौठान म रही गा? आदमी मन शमशान म रहिथे। हाँ। गांव के बाहर म। हाँ। अउ उखरो बर गौठान बनाए गांव के बाहर म। अच्छा। त हमर गाय मन नहीं जान कहिथे। काबर? नहीं जान कहिथे, हमर बर शमशान बनाए हे अपने मन से ही। अच्छा। त हमन नहीं भेजन गा। ठीक, ठीक, तो गौ माता मन समझदार हे। समझदार हे। ठीक, ठीक, ठीक। हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ छह-सात ठा कूलर हे उखरे मन बर। गाय मन बर कूलर? हाँ। चल, बहुत बढ़िया, सात नग कूलर। हाँ। अउ टीवी? टीवी हे छह-सात ठा। देखथे उमन? देखत रहिथे पिक्चर, आजकल साउथ वाले जादा देखथे। गाय मन? छेरिया अउ गाय मन। अच्छा, हाँ। बकरी और गाय के लिए छह नग टीवी? टीवी, हाँ। वो दीवाल में चिपका वाला? हाँ, हाँ, बड़ा मगर रहिथे। ऑटोमेटिक दूध देथे, पिक्चर हिट रही, अच्छा। मतलब ऑटोमेटिक दूध देथे। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक, अउ झगड़ा होथे, मैं देखूं, मैं देखूं कहिके गा। अच्छा। हाँ, छेरिया मन। ठीक, का कहिथे? मैं देखूं कहिथे। ठीक, ठीक। हाँ। अउ बोकरा मन घला नहीं कुछु का? ओहू मन देखथे, मैं देखूं अइसे कहिथे। अच्छा। हाँ। अहो, अहो, अइसे नहीं का? अहो कहिथे, त गाय गरुवा मन का कहिथे? हाँ। ओकर बछरू मन, नहीं देखाथे त अम्मा, नहीं देखाथे अम्मा। अच्छा। ठीक, ठीक, सब ला बताथे ना? हाँ, हाँ। चल, बढ़िया। हाँ। त अउ कुछु बाचे हे? अउ का बात हे? ट्रैक्टर ला लिख डरेस गा? लिखा दे हे। हाँ। खेत खार ला लिख डरे? खेत ला नहीं बता रहे। हैं? खेत नहीं बताया हे। खेत ह तो अब हमर नामे म नहीं हे गा, अब सियान मन के नाम म रहिस हे। अच्छा। तभो ले भाई बांटा बोअत हन, होही 8-10 एकड़। हाँ। हाँ। चल ठीक, 8-10 एकड़। हाँ। समलाइत म? हाँ, समलाइत म। हाँ, तो मतलब तोर नाम म नहीं हे। हाँ, हाँ, तो बिल्कुल तो मतलब का कहे जाए, भूमिहीन हो। भूमिहीन। हाँ, चल, भूमिहीन। पेंशन मिलथे। हाँ? भूमिहीन के पेंशन मिलथे। अच्छा, चल, हाँ। भूमिहीन। हाँ। चल, ठीक। हाँ। चल, ठीक, तो जाथन। हाँ। हाँ, नमस्ते। हाँ। नमस्ते, नमस्ते। चाय पानी नहीं पियो? नहीं, नहीं, कितने जगह पियेंगे चाय पानी? हाँ, हाँ। अब जा रहे हैं, दूसरे जगह भी जाना है। हाँ, हाँ। दारू पानी पी लेतिस, चाय पानी नहीं पियन। सब मैं ही पी लूँ। देखे बहिनी, बड़े आदमी मन के चोचला ला, चीज रही के चीज नहीं है, अइसे कहिथे। चल, फिर का करबे, हमर तो ड्यूटी हरे, कर लेथन सर्वे ला। अरे, ए दे सर आ गे। सर, हो गया? हाँ, हो गया, इधर हो गया ना? हाँ, हो गया सर। हाँ, तो चलो, उधर दो चार बचा है, तो फिर उधर चल के देख लेते हैं। हाँ, हाँ, चलो, चलो। बहुत गर्मी है मैडम, उसके बाद भी क्या करेंगे, करना पड़ रहा है। का चलत हे? का जनगणना मनगणना का का कहिथे, साले समझ ही नहीं आत हे। हाँ भाई भानु। हाँ यार, बता। हाँ। बैठ, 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 बढ़िया। हाँ, बैठा था, हाँ, बैठा था। कहाँ करी जात हे? कहाँ, गुरुजी मन आए रिहिस गा हमर घर। हाँ। हाँ। अउ का वो जनगण मन अधिनायक जय हे कहत रहिस हे। उही महूँ समझ में नहीं आथे यार, का जना गण मन कथे? अबे जनगण नहीं, जनगणना कहिस गा। जनगण, आय? जनगण, ये जनगणना। अइसे कहिस मोला। जनगण। हाँ, वो आधार कार्ड रे, आधार कार्ड, अउ घर के संख्या केतना कन हे, हाँ। तेला पूछही। हाँ। अब मैं तो फेंक फेंक के बता देंव। अउ कुछु थोरे पूछही भाई? नहीं पूछे, डर्राए वाला बात नहीं, मैं हूँ। सही? हाँ। नहीं तो मोला तो अइसे लगथे कुछु अउ थोरे के पूछही, अउ कुछु होगे, लहन फन अउ पूछथे ना। अरे कुछ नहीं पूछे ना जी। हाँ, तब तो बने भाई। हाँ। जेन हो तेन बता ना। तो हम अपने घर में दरवाजा ल देख धांस देबो। हाँ, धांस देबो साली, इतना मारबो। हाँ। नहीं पूछा, अइसे लगथे तो बता देता, महूँ थोकन बने लागिस हे, है ना? शुरू में लागत रहिस महूँ ल वइसे। हाँ, हाँ। कुछ देख, देख, का का बताए या? बाकी 40 ठा कुकरी हे, 80 ठा अंडा हे, अउ आमलेट के मोर धंधा हे के हुआ? हाँ। हाँ। अरे, तो मैं कइसे बताहूँ ता? तहूँ कहि देबे ना कुछु कहीं भाई, तैं का का मछरी पोती बेचथस? उहू ल कहि देबे। हाँ। के ठक मछरी हे कहीं तरिया में जाके गिन ले कहि देबे। है ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ? उसने कहिबे। अब उसने कही, अच्छा। हाँ। आन दे अब मन, है ना? आन अभी साले। के पड़ोसी घरे जस्ट आही। हाँ। ठीक है। बिडार के होही, हाँ। पड़ोसी घर में। हाँ। हाँ, हाँ, चल ठीक है। हाँ। चल त। दे वेट करथन। हाँ। हाँ। का जिंदा हे रे, काहे के चिंता कका जिंदा हे। अभी आही ना तब हमन देखबो। देखबो, आवन दे। हवा जी घर में। हैं? कोनो आगे का या? मैडम सही आवाज आ भाई। वही मन थोरे हरे। हाँ, लगा चल, दे। चल, चल, जा, कुर्सी ला, दे, कुर्सी ये ला। आइच के का? हाँ, चल ला। हाँ, हाँ, ला, ला, ला। बैठ मैडम, बैठ, बैठ। हाँ, हाँ। हाँ। ए, बैठ मैडम। बैठ। बैठ, बैठ, बैठ। हाँ। बैठ, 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 बैठ। पानी उनी पीबे मैडम? मैं सर्वे वाला मैडम हरों। हाँ। हाँ, हाँ। हाँ। त मैं जेन पूछहूँ तेला बताहू है। हाँ, हाँ। त घर में के झन रहिथो, के झन सदस्य होथो? बता तो भाई। अनगिनती रहिथन, अब्बड़ झन। हाँ। अब्बड़ झन। त? त गिन के बता ना के झन रहिथो। के झन? अब्बड़ झन वो, कतका बताओ तोला, अनगिनती कहत हों त। अनगिनती? हाँ। अउ तुहर के ठा घर हे? हमर एक ठन घर हे। एक ठन घर हे? हाँ। का काम करथो? अइसने खेती मजदूरी करथन हमन ह। तो 24 घंटा ताश खेलथन, मेन काम यही हे। यही में राख नहीं गा। हाँ। हाँ। के एकड़ खेत हवय? के एकड़ कतका कहिथे मैडम? खेत ला पूछत हों, खेत ला। खेत कतका कन हे, अइसे कहिके। तीन ठन हे ना गा? हाँ, हमर तीन ठन हे, हाँ। तीन ठन। तीन ठन। हाँ, हाँ। अउ का नाम हे तुमन के? का नाम हे बता भाई। भोकोला। भोकोला? हाँ। अउ पिताजी के? छोटेलाल। हाँ, हाँ। हाँ, हाँ। सुरता नहीं आत रिहिस यार। सुरता नहीं, अपन दादा के नाम नहीं याद आत हे। कइसे करंव? हैं? थोकन कमजोर होगे दिमाग। अउ माता जी के? हैं? माता जी के, माता जी, बता ना। यार साले, माता जी के नाम ला भुला जाथस यार। माँ के का नाम हे, अइसे कहिके? सुमित्रा बाई। सुमित्रा बाई। हाँ, हाँ। कहाँ गे हे दाई बाबू मन हा? दाई बाबू मन हा, एहे गे बुता गे थोकन। अबे गिनेट ला धर के मछरी मारे बुता त आय गा। हाँ। गिनेट ला धर के गे हे, हाँ। मछरी मारे बर। तो बुता न काय? हाँ, हाँ। है ना? हमर बर बुता हे। हाँ? त पूरा टोटल के झन रहिथव घर में? हमन तो टोटल की बताओ। कई दर्जन हे नहीं भाई? एक, दू, तीन, कई दर्जन। हाँ। कई दर्जन? हाँ। अउ तुमन के इंदिरा निवास घर आ गे हे? नहीं आए मैडम, ए दे देख तो इही घर ताय। वही देखत हँव। त आही कहिके, आज आही, काल आही, अइसे कहिके देखत देखत आतेच हे। अउ तुंहरे सही मैडम मन हर कोई नाम ला लिख के लिख के चल देथे। जना मना शादी कार्ड छपवाही तइसे। हाँ। नहीं ना? हाँ। धन दाई के नाम बता, धन फूफू के नाम बता, अउ होना जाना कुछ नहीं हे। त ये तो हमर ड्यूटी हरे, हम अपन ड्यूटी निभाथन। अच्छा, अइसने निभाथे जी? कुछ पड़ता ही नहीं। कुछ पड़ा। दादी। हाँ? हर कोई आही, ओह जइसे फार्म फोटो खिंचवाही, हाँ। नहीं देखा घर के फोटो, तोर आवास आही, आवास आही, हाँ, लंडा के आवास। देख, आवास के चक्कर में बेचारा के बिहाव नहीं हो। देख ना। होही ना होही, चिंता काबर काबर होही, कइसे होही बता? सरकारी योजना होही कुछ तो। बिजली बिल आथे? हाँ, आथे। आथे। हाँ, बहुत बड़े, आप बड़ा काम, का मतलब, कत्ते का का लिखा रहिथे। हाँ। हाँ। राशन कार्ड हे घर में? Ration card. चाउर मिलथे तेन? चाउर मिलथे, हाँ, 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 हवय, हवय। हाँ, कतना कन मिलथे चावल? वही 15 किलो धन 20 किलो मिलथे ना यार। आदमी दुए झन हे ना? झन हन। हाँ। 15 किलो धन 20 किलो मिलथे, वो भुलक्कड़ तांव मैडम, भुला जात हँव। अउ खेती कार करथव त धान कतका कन होथे फसल? फसल हा होथे, अब तीन ठन खेत हवय। अब जोन ले मैडम, मैं त अड़हा आदमी। वो बाढ़ में डूब जाथे। बाढ़ में डूब जाथे साले हा। घर में टीवी हवय अउ? मोर घर कहाँ टीवी मैडम, देखत हस घर कुरिया ले दे। मोर घर एकर घर जात हँव देखे बर, बढ़िया बने लागथे। तो पठरू गाय छेरिया मन के संग में अपनो बइठे रहे। टीवी देखत देखत। त? त एला काबर लिखत हो मैडम? ए हा? हाँ? ए हा अभी ऑनलाइन होही। ऑनलाइन? हाँ, हमर घर तो मीटर नहीं है मैडम। मीटर लगही ना तुंहर घर में। हमन डायरेक्ट लाइन खींचे हन, ऑनलाइन नहीं है। त हमन डायरेक्ट लाइन खींचे हन। हाँ। तेमा ऑनलाइन होही, फिर हाँ। तुंहर इंदिरा निवास घर आही, हाँ। तुंहर बिजली बिल थोड़ा कम होही। अच्छा। हाँ। हाँ। बने कहत हस, हर पइत कहत कहत ना, आज हम ठगा गे, नहीं? ठगा गे, इसने ताय हर पइत के, एक पइत के थोरे मैडम, हाँ। हर पइत के बात हे। हाँ। अच्छा, लेवा चला, ठीक है, मैं जावत हँव। हाँ। हाँ। तो चाय पानी, दारू पानी नहीं पिया? हाँ मैडम, कुछ नाश्ता पानी बता दे। नहीं, नहीं, नहीं लागे। नहीं लागे? नहीं लागे, नहीं। ले भाई, नहीं लगता। चल ठीक है, हाँ। बात के ना रे, चाय पानी। ए? हाँ। का करबे भाई, हर पइत अइसने भोन भोन के लेगथे। अउ बड़े बड़े गौंटिया मन के चार ठा, चार ठा, आवास आहे। हाँ। हमर एक ठक नहीं आहे। हमर गरीब मन के घर ला देखथे त अउ टूटा फूटा मन के अउ घर नहीं देवय। पई गे। न कारड न देवय। हाँ। गा। चल। हर कोई पेन कागज धर के बैठ जाथे। त अब का करबे भाई? चल भाई, छोड़, हमर किस्मत में नहीं है भाई, का करबे? तो का चल भाई, चल। चल तोरे घर डहर जाबो घूमे। चल भाई, हाँ। चल। हाथ गोड़ के गाड़ी पे हो। हाँ दाई जी, नमस्ते। हमन ह जनगणना वाले हरन। हाँ। बैठा। त जेन ला पूछबो तेन तेन ला बताहू। हाँ। त घर में आप मन के सदस्य होथव? छह झन होथन। छह झन। सर? हाँ। आप लिखेंगे? नहीं, नहीं, आप लिखो। छह। के एकड़ खेत हे दाई? नहीं है, कोई एकड़ नहीं है। एक एकड़ नहीं। राशन कार्ड हवे? हाँ। हाँ, के किलो चावल मिलथे? 20 किलो देथे। हाँ, इंदिरा निवास घर आइसे? नहीं आही। अउ नहीं चाहे, ये दे हमर घर ला देख। चल, साथी आप। ओ, बिजली बिल? बिजली बिल आथे। अच्छा, कतेक आ जाथे? नहीं जानन कतका आथे, तेला हमन नहीं पटाए उटाए हन। अच्छा, तो आजकल वो सरकार के एकल बत्ती टाइप के जो आए हे, हाँ। वही वाला मतलब बिल मीटर लगे हे ना? हाँ। अच्छा, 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 ठीक, ठीक। यही सब मन के ओकर बिल पड़ती, सबके आवत रहिस, हमर मन के नहीं आ रहिस, बाद में कतको कइसे। अच्छा, अच्छा, तो हमन जेन पटाए ले घाटा कोरोना के पैसा नहीं झोंकिन। हाँ, हाँ। तन उही सो सही हमन देबेच नहीं नहीं, बने, बने, बने हे। अउ गैस मिले हे? नहीं मिले हे। गैस भी नहीं मिले हे? हाँ। हाँ, लिखो मैडम, गैस नहीं मिला है। हाँ, हाँ। है ना? और बिजली का भी समस्या है। बोर मशीन हवय घर में? नहीं है, नहीं है। टीवी? हाँ, वो टीवी वइसने है। हाँ, साइकिल, मोटरसाइकिल तो नहीं होही? हवय, वो टूटा फूटा। अच्छा, हवय? ठीक, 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 ठीक। अउ सब बढ़िया है ना? सब बढ़िया है। वो लोग लइका मन का का बूता काम करथे? कहाँ दादा, वो एक झन ह पूना गे हे। हाँ। एक झन ह भट्ठा गे हे। अच्छा। आ तोर भैया तक ह पूना चल दिस ओ दे। हाँ, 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 हाँ। तो एक साल में कतेक रुपया बचा लेथव? अब लोग हिच मन जानही के पैसा बचा। 5000, 10,000, 20,000, काबर सरकार हर चीज ला पूछत हे। हाँ, ए दरी के सर्वे में हाँ। ऐसे है कि जतका जन कमी है, हाँ। वो लिखा के जात है, ऑनलाइन होवत हवे। हाँ। तो बाहर गे गे है, तेनो मन छूटे होही, तेन ला बला ले हा, अउ ना सबके बढ़िया सर्वे करवा ले हा, है ना? ठीक, अब बैठा, हाँ। अब जात हन, है ना? चला मैडम। कोन जनी दादा बनही धन नहीं का, यहाँ दे त इसने पूछ पूछ के लेगत हे। आही त आ जइहे, नहीं आही त, आही तो ऐसे कहिके तुमन कहत हव, अउ नहीं मिले। ओ, वइसने कइसे बा? आही धन नहीं तेकर का पता ना। लेगत हे खींच खींच के फोटो उटो सब। जात हन गई अपन घर में का जावा तो हूँ मैं। परी। हाँ जी। मैडम, तुमन हव? हाँ। हमन जनगणना के बारे में पूछे बर आए हन। हाँ। हाँ। सर, तो आपके मकान क्रमांक का है, घर नंबर? हाँ, नहीं लिखा है का मैडम? दरवाजा में लिखा है, देख तो। अच्छा, रुक मैडम, मैं देखत हूँ। हाँ, मकान नंबर 332। 332। हाँ। हाँ। इस घर के मुखिया के नाम का है आप मन के? मोर घर के मुखिया के नाम? हाँ, राशन कार्ड हवय? राशन कार्ड हवय। काकर नाम है? आपके नाम में होही? नहीं, मोर हस्बैंड के नाम में है। नहीं, हस्बैंड के नाम में राशन कार्ड नहीं है। नहीं रहा है। कहाँ राशन कार्ड है? आप मन ला पूरा अधिकार सरकार देथे, राशन कार्ड होथे। आजकल आप मन के खेती बाड़ी के रजिस्ट्री माता रानी मन के, महिला मन के नाम में होवत हे, तो राशन कार्ड आपके नाम में है। आधार कार्ड हवय? आधार कार्ड हवय। लइका मन के हवय? लइका मन नहीं है, मैं मोर घर वाला रहिथन। अच्छा, दोनों झन के आधार कार्ड हवय? हाँ, तो वो तो अलमारी में धरा गे हे। तो ओकर बिना तो सर्वे नहीं होवय तो फिर मैडम? नंबर याद हवे? नहीं है नंबर याद। अउ मोर घर वाला कम बाहर चल दे, तो चाबी लेके चल दिए हे। एक काम करू, बाद में आधार कार्ड ला भेजा दू, ठीक है, आंगनबाड़ी में। ले ना, ठीक है, व्हाट्सएप कर दे तुम मोबाइल में। हाँ। तो पहले आप मन के फोटो खींचे चले लागी, है ना? तो पहले आप ये बताओ, आप मन के खेती बाड़ी कतेक हे? कहाँ है? नहीं है दादा। नहीं है? नहीं है। अब 10-20 डिसमिल तो होबे करही। नहीं है का? कैसे मैडम? जब घर ला देखबे तो बड़ा चकाचक लगत है। हाँ। लेकिन 10-20 डिसमिल, चल हमला का है, हमर काम जोतता बोला तेला करे के लिखे के, है ना? 0.20 एकड़। अब वो सिंचित है कि असिंचित है, वो पानी पलथे कि नहीं पले? हवे थोड़ा बहुत जमीन तेन। पलथे थोड़ा बहुत। अच्छा, चल खाए पिए के ठेका हो जाथे, ठीक। और मोटर गाड़ी? कहाँ है गा? नहीं है हमारा मोटर गाड़ी। अच्छा, मोटर गाड़ी भी नहीं है। अब दो परिवार है, चावल मिलथे 20 किलो। नहीं, कम मिलथे, कहाँ 20 किलो मिलथे? 10 किलो देते तो चावल बटैया मन खा जाते, का ओकरे से भी आसपास शिकायत मिले। हाँ, तबे शिकायत मिले, जगह जगह चावल वाले मन के घोटाला फंसे। हाँ, चल ठीक। गैस मिले, गैस सरकार को कहाँ से गैस दिही हमला, नहीं दिसे। गैसो नहीं मिले? नहीं मिले है। हाँ, हम रांधन। गैस भी नहीं है। और ईंधन मतलब लकड़ी अउ छेना। हाँ। है ना? त छेना अउ लकड़ी रांधथन। ठीक, छेना लकड़ी में खाना बनाथे। अउ एक साल में कतेक बचा लेथो? काला? ओ, कमाई के पैसा। कहाँ के बाँचही, सब निकल जाथे। त आप मन के पति ह का काम करथे? मजदूरी। अभी कमाए गे हे बाहर। तो रोजी कतेक हो जाए? नहीं होवय, कहाँ खोली तो? कौन शहर के जाथे मैडम ज्यादा? कौन शहर के? महाराष्ट्र, पूना, दिल्ली? पूना। पूना? पूना। पूना में तो 700-800 रुपया रोजी सुनता ना मैडम? हाँ, हाँ, एक दिन के। हाँ? हाँ, एक दिन के। नहीं पता है वो। दरुहा है का? नहीं मिलेगा तो। नहीं, नशा पानी करते हैं। नशा पानी करनी। फिर भी से 40,000 लिख दे सालाना। एक दिन। हाँ, 40,000 एक साल के बचत। हाँ। वार्षिक आमदनी 40,000। ठीक। अउ का है कुछ? यहाँ तो आप मन के घर में कोई व्यवस्था नहीं है। नहीं है। चूल्हा में खाना बनात हव, लकड़ी। चूल्हा लकड़ी में बनाथन, का करबो? चल, बहुत बढ़िया। गरीब आदमी। हाँ, हाँ। चलिए तो मैडम। तो हमला दिही का सरकार? सरकार दिही, ओकरे सेती तो हमन आए हन। अउ मैं ये कहत हूँ कि हो सके तो आप अपन आदमी ल बुला लो बाहर में। का सर्वे होवत हे तेन 10 साल बाद पीछे हो जाए। सर्वे कराए के ये फायदा है, ये मतलब है सर्वे कराए के, सरकार एकर सेती बार बार कहिथे कि सरकार की जो योजना है, जो फायदा है, वो हा ये लिख के अब ये ऑनलाइन होना है। पहले का हुआ है, सर्वे गुरुजी मन एक जगह बैठ के या तो कोनो एक जगह बैठ के सर्वे करत रहिन। हाँ। अब घर में बैठ के लिख के भेज देत रहिन, फलानवा के ये है, बुधारू के अतका कन जमीन है और सुखरू के 4 एकड़ जमीन है, जबकि ओकर में कुछु नहीं रहत रहिस। और जेन बड़का आदमी, तेन मन मोर में कुछु नहीं है, मोर यहाँ बेटा कमाए गए है साहब, ऐसे कहि के अब वो समय जोन सर्वे करे, तेन एक जगह बैठ के करत रहिस। ले तो ठीक है, फोन लगा के ही मोला। हाँ, आ जाही। सर्वे करे ला आए रहिस कहिके। हाँ, हाँ। तो दिही ना सरकार? हाँ, बिल्कुल दिही। ए दरी बिल्कुल दिही, वादा है सरकार के, ओकरे सेती घर घर जाके सर्वे करे चाहत हे, है ना? हाँ। आप मन के कमरा कै ठन हे? एक एक खोली तो है, कहाँ के ज्यादा खोली है। ऐसे? तो? एक कमरा है ना? हाँ। अब एक कमरा में एक परिवार निवास करत हे। हाँ। चल, ठीक, ठीक। इंदिरा आवास आही त बनाबो। हाँ, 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 हाँ। खपरा के दिखत हे। एक कमरा है मैडम? हाँ, हाँ, एक खपरा वाले, है ना? बने दिखे मैडम, एक एक कमरा है। हाँ, हाँ, एक एक कमरा है। चार खोली दिही आवास आही त। हाँ, हाँ, चलो। अब एक परिवार बर एक ठन गैस दिही। अरे, अब ओमा दू कमरा, एक किचन आथे आवास में, है ना? तो ओतके मिलही, तहाँ चार पाँच ठन मिलही, है ना मैडम? दस्तखत वस्तखत करवा ले, अंगूठा ले ले। अच्छा, ठीक है, चलत हन ना। हाँ। बुला लूँ अपन हस्बैंड ला, बाहर गे। हाँ, हाँ। बुला लूँ। ए मैडम, अब मोबाइल ला तो ओकर घर हावय धुन नहीं, के ठन मोबाइल तेला भुला गे मैडम। आजकल मोबाइल घला म कौन वाला मोबाइल रखे हैं सब? उसको भी कुछ नहीं। लो, अब लिख लेंगे, है ना? ले आओ बाबू मैडम। हाँ, हाँ। हाँ। आ गया, आ गया, दिल चुराने मैं आ गया। मनोज का दिखथे का? खुश रह बेटा, खुश रह। अउ सुन ना, हाँ। अउ जनगणना कहत रहिस तेन अभी बाँचे कि हो गे बेटा? नहीं, चलत हे, अभी ते उही कोती लाए हे तो काकी ह कहत रहिस हे। अच्छा, फोन लगा रहिस हे गा, त दू एक दिन के हवय। हाँ, हाँ। आ जाबे अइसे कहिके। हाँ। तो का करब, मैं तो जल्दी आवत हँव, वो जब जानत तो हव, जब उहाँ गए रहे हम पूना। हाँ, करवा ले जल्दी। ले, चल ले, ठीक हे। हाँ, हाँ। चल, त फिर गा। लग गया भगवान। अरे, हवा जो हरीश के अम्मा। काय? आ गया। लेवा पानी। मस्त रहा। अउ सुन ना, हाँ। वो जनगणना वाले मन ह। हाँ, आए रहिस जी, मैडम मन ह पूछत रहिस तोला, त आही 2-4 दिन के बाद इसे। सुन ना, उन मैं फोन लगा लेथंव, वो खरीद जब लेके बाहर ले आए, हम ओतका ठेकेदारी काम ला छोड़ के, तो मैं तुरंत फोन लगाथंव मैं, हाँ। हाँ, हाँ, लगा। तब मोला चैन से। हेलो, हाँ गुरुजी। हाँ। हाँ, मैं ये दे आ गया हूँ, तो आप मन आ जाते हो, थोड़ा वो जनगणना वाला जो काम रहिस हे, दस्तखत वस्तखत फोटो खींच लेते हैं। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ले तुरंत आवा भैया, दे मैं घरे में हूँ। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, ले ठीक। हाँ, शांतनु। आ गया ना? हाँ, हाँ। पालगी। खुश रहो, खुश रहो। अब एतके कन काम बर तुमन मोला बला लेव गा, ऑनलाइन कर दे रहते त मोर ठेकेदारी काम होती बन जा रहतीस गा। अतके काम, एक कनिक काम नो हे। जेन ला छोटे समझथे ना आदमी, हाँ, वही सबले बड़े होथे। सही बात हे गा। हैं? आज आप मन के फोटो खींचबो ऑनलाइन, बाकी काम तो हो गे, आपके नाम लिखा गे, गांव लिखा गे, अब आधार कार्ड के भी हो गे, लेकिन आपके फोटो खींचे बर हे। ठीक। अउ आप जितना ज्यादा बताहा, ओतका कनो कहाँ बता सकत हे? हाँ ना, बुजुर्ग बुजुर्ग होथे। हाँ। सही बात हे। त दस्तखत वस्तखत करे लगही का? हाँ, दस्तखत तो लगहीच हे। हाँ, कहाँ करना हे मैडम? साइड में दस्तखत करवा ले मैडम। हाँ, थोड़ा रुको और फोटो खींचने दो। हाँ। यही है ना आपका मकान? हाँ, यही है। यहाँ नंबर है, यहाँ खड़ा हो। हाँ, हाँ। हाँ, चलो, हो गया। चलो, ठीक है। ठीक। धन्यवाद गुरुजी, मोरो काम हो गया, उहाँ तक ले आवता, वही कहत रहे भेंट होई कि नहीं, कि क्या? नहीं, नहीं, क्या है, सरकार का आदेश है। हाँ, हाँ। और उसका ये कहना है सरकार का कि जितना ज्यादा हो सके हमारे देश में, हमारे राज्य में, हमारे गांव में कोई ऐसा गरीब ना हो, हाँ, हाँ, या अमीर, चाहे जितना भी निवास करते हैं हमारे यहाँ, हाँ, रहते हैं, हाँ, सबका नाम, कौन कहाँ रहता है, कितने परिवार रहता है, क्या काम करते हैं। ठीक, ठीक। क्या है, आज के समय में ऐसे देखने को, सुनने को मिल रहा है, सही बात है। कि जो गरीब है, वो दर दर ठोकर खा रहे हैं और गर्त के अंदर जा रहे हैं, क्योंकि गरीब को ये पता नहीं चलता कि सरकार का क्या क्या कानून है, क्या क्या नियम है, क्या क्या गरीबों के लिए फायदा है। सही बात। ये बड़े आदमी लोग अपने नाम डलवा लेते हैं और वहीं से वो लोग अपना हड़प लेते हैं। सही बात। यही कारण है कि घर घर जाकर आज सर्वे किया जा रहा है, सब ऑनलाइन सुविधा, जिसमें इसीलिए दे दिया है ना भाई। सामाजिक, सब प्रकार का इसमें सर्वे हो रहा है। ठीक, ठीक। पहले ऐसी जनगणना हो जाता था, नाम लिख लेते थे, छुट्टी हो जाता था। छुट्टी हो जाता, सही बात। इसलिए ये सब चीज हो रहा है। अब की बार जो सही जानकारी दे रहे हैं और वो सही जानकारी लेने के बाद इसको ऑनलाइन कर रहे हैं, तो इसमें धोखा नहीं होगा, सही। क्योंकि फोटो भी खींचा जा रहा है। लेकिन कहीं कहीं ऐसा मिस्टेक सुनने को मिल रहा है कि पक्का पक्का मकान होने के बाद भी किसी और की जगह में जाकर फोटो खिंचवा रहे हैं। सही बात। और संपन्न होने के बाद भी अपने आप को गरीबी दिखा रहे हैं। सही बात। इसीलिए दिन प्रतिदिन हमारे देश में, हमारे राज्य में गरीबी रेखा का जो जनसंख्या है, बढ़ते जा रहा है, सही। और अमीरों की जनसंख्या घटते जा रहा है, जबकि ओरिजिनल में अमीर लोग, सामान्य किसान लोग ज्यादा है, मजदूर कम है। कम है, सही बात। यही कारण है, इसलिए आपको बुला रहे हैं और आप आ गए हैं। धन्यवाद आपका, सर्वे हो गया। और ऐसी और कोई हो, अब आपका दोस्त यार हो, हाँ, उनको भी फोन करके बोल देना कि ये सर्वे कराना बहुत जरूरी है, क्योंकि 10 साल हम पीछे हो जाएंगे तो सरकार का जो नियम है, सरकार जो हमको फायदा देता है, किसी को मकान मिलता है, किसी को गाड़ी मिलता है, किसी को और कई फायदा है। सही बात है। किसी का राशन कार्ड नहीं बना है, देखो यहाँ बोल रहा था कि गैस नहीं मिला है। हाँ, नहीं मिले है गुरुजी, हमारे नहीं मिले। कहीं कहीं तो गैस नहीं मिला है तो इंडक्शन में खाना बना रहे हैं, लाइट बंद हो गया तो खाना किस में बनाओगे? सही बात। लकड़ी तो है ही नहीं है, जगह जगह देखो जंगल कट रहा है, गांव के खार में देखो तो लकड़ नहीं मिल रहा है। सही बात। तो जब लकड़ नहीं मिलेगा तो फिर खाना किस में बनाओगे? सही बात। गौ माता इधर उधर घूम रहा है, उसके यहाँ छेना नहीं है, कंडा नहीं है, खाने किस में बनाओगे? सही बात। इसलिए सरकार की जो नियम है, सरकार जो बोलता है उसको मानना जरूरी है। गैस मिल जाएगा तो अंधेरे रात में भी आपका खाना बन जाएगा, सही बात। भूखे पेट नहीं सोओगे। ठीक। इसलिए सरकार जो है बार बार, बार बार अपना जो दे रहा है उसको गरीब तक पहुंचाने के लिए बार बार हमको प्रेशर डाल रहा है, इसलिए हम घर घर जाके अभी सर्वे कर रहे हैं। ठीक। ठीक? धन्यवाद। चलें? चलते हैं। चलें। धन्यवाद। चल ठीक है, काम हो गए बढ़िया मोरो। सर्वे तो हर आदमी कराना भी चाहिए, अच्छा बात है। चल ठीक है।